हमने तो कुछ ऐसा कुछ करया भी ना। हाँ। वे लोग नी है, अपने बालकां ने, अपनी माँ ने, अपनी घरआली ने, अपनी बेबे ने, उड़े किसे स्टार की, बड्डे स्टार की फिल्म आ जाएंगी ना, उसमें दिखाण जाएंगे अर उड़े वे सारे सीन पावेंगे। बिल्कुल। राहुल दांदलानिया रोस्ट। भगवान ने इस लायक बणाया। हाँ। अक लोगां के देख मेरे नाम ते भड़क होई। राहुल दांदलानिया बैठा अपनी मस्ती में। हाँ। अर उड़े कोई खामखा लल्ली छल्ली में जाणता ना पछाणता ना भड़क ले रहा, राहुल दांदलानिया सपाटे मारे। भाई मारेगा भाई, घी दूध खाओ, तेरे ते मारे जा, तू मार ले भाई। रेसलिंग इंडिया देखण आले सारे भाइयां ने गुरमीत कवि की हाथ जोड़ के राम राम, नमस्ते है दोस्तों। लगातार आप लोगों को एक से एक बढ़िया इंटरव्यू हम दिखा रहे हैं, एक से एक भाई की, एक से एक पहलवान की जानकारी लेके, उसका एक्सपीरियंस लेके आप लोगों तक पहुंचाने का हम काम कर रहे हैं। और आज पहुंच चुकी है रेसलिंग इंडिया की पूरी टीम राहुल दांदलानिया भाई के घर पे। राहुल दांदलानिया भाई से आपकी मुलाकात करावांगे, सारी जानकारी भाई ते लेकर और आप लोगों तक इस चैनल के माध्यम से पहुंचाने का काम करेंगे। सारा इंटरव्यू सारे भाइयां जरूर देखना। मेरा इस चैनल पे पहला इंटरव्यू है और उम्मीद करूंगा, कोशिश करूंगा भाई, बारीक ते बारीक जानकारी हो और बढ़िया जानकारी हो, जो जानकारी भाइयां के काम आवे। बाकी सारी बातें अपन राहुल भाई से करते हैं और अंदर आप लोगों की मुलाकात कराते हैं। पहुंच चुके हैं वो भाई के घर में। यू ट्रैक्टर खड़्या देख लो, फोर्ड 3630, कंप्यूटर की गोड़ी खड़ी है, बुलेट मोटरसाइकिल है और अपना बहुत बढ़िया, जिसने कहा हरियाणा देसी झोटा, या बुलेट दिखा दे भाई एक बार, कैमरामैन तै कहूँगा। HR 12 Y 2400, देसी झोटा, HR 77 का बुलेट। अरे और दिखाइए टंकी पे भाई, बाबा की दया तो बुलेट की टंकी पे, जिस पे बिल्कुल अपना जिस चीज़ ते भाई जाण्या जावे है, बाबा की दया ते। बाकी आपां मुलाकात कराते हैं, बात कराते हैं भाई ते। आ जाओ भाई। जय बाबा की राहुल भाई। जय बाबा की। यो आ गया आपका पहलवान। जय बाबा की भाई। बैठ राहुल भाई। राहुल भाई, जय बाबा की। जय बाबा की भाई। और पहलवान जी, ठीक हो? कत्ती बाबा की दया भाई। एक बार दर्शकां ने और आण दे। भाई जय बाबा की भाई, सारे भाइयां ने मालिक चढ़ती कला में राखे भाई। पहला राहुल सेहत की सुणा, फिट है? हाँ भाई, कत्ती जय भाई, आगे खड़े हाँ, बैठे हाँ, बोलां हाँ, बतलावां हाँ, तो उस मालिक की दया ते कत्ती ओके हाँ। घर परिवार? घर परिवार, अपना परिवार तम हो भाई, तम सारे भाई ठीक हो तो आप न्यू है ना राहुल, जड़ा आपां, मतलब, आपां तो परिवार है अपना, सारे भाईचारा है। हाँ। आपां तो भाई अपने काम में सरांदे जांदे रहे, लेकिन एक परिवार जड़ा आपां रवां हाँ, हाँ। एक वो भी अपना परिवार है। उस परिवार के में ताऊ, ताई, हाँ, अपनी भाभी जी हैं, ठीक है, परिवार सारा। कत्ती मालिक की दया तो ओके हैं भाई, वे भी कत्ती सारे। शुरुआत तो शुरू करा राहुल भाई, तो हाँ भाई। डेट ऑफ बर्थ की बात करा तो के डेट ऑफ बर्थ है, उम्र कितनी होगी राहुल की? भाई अपनी डेट ऑफ बर्थ 1995 की, मार्च की। मार्च 1995। हाँ ये भाई। मेरे ख्याल ते या कि अभी रिसेंटली ये मार्च गया है। हाँ तो भाई। कितनी एज कंप्लीट होगी? ये 29 साल। 29 साल कंप्लीट कर गया राहुल। हाँ भाई। वर्कआउट में, पहलवानी में, हाँ। कब तक ये मतलब इंटरेस्ट बण्या? 95 में आप पैदा होए, उसके बाद कब लग गए न्यू भाई वर्कआउट करण, मेहनत करण? 2007-8 में लग गए थे भाई। 2007-8 में। तो आज आपां मतलब 2023 चल रहा है, हाँ। काफी टाइम हो गया मेहनत करद्या ने। हाँ भाई, काफी टाइम हो गया। स्कूल टाइम की बात करा राहुल भाई, एजुकेशन में हर माँ बाप चाहे हमारा बच्चा पढ़े, तो राहुल कहाँ तक पढ़ा लिखा है? भाई आपां ने बीए फाइनल कर रखी है। बीए फाइनल कौन से कॉलेज तै? जाट कॉलेज तै अपना रोहतक तै। रोहतक जाट कॉलेज बड़ा मशहूर कॉलेज है भाई। और राहुल भी पूरा मशहूर हो रहा है। हाँ, बहुत बढ़िया। राहुल भाई, कई बार क्वेश्चन आवा है, कई भाई मिला है, अगर राहुल तो भाई चलो नॉर्मल नाम हो गया, मेरा नाम गुरमीत है, आपका नाम राहुल है, हाँ। तो लेकिन दांदलान क्या है? दांदलान अपना गांव है भाई। दांदलान अपना गांव किस जिले में पड़ा है भाई? यो अपना गांव पड़ा है भाई झज्जर जिले में भाई। झज्जर जिले में। तो अपना गोत के होगा राहुल भाई जैसे? अपना भाई जो जुकर ये अपने गांव माड़ा भाई 10-11 गांव है, ये सारे अहलावत ताई के हैं भाई। अच्छा, अच्छा, अहलावत, राहुल अहलावत, गांव दांदलान है। हाँ भाई। अपने नजदीक शहर कौन सा लग है, कस्बा कौन सा लग है जैसे? भाई अपने नजदीक, सब ते नजदीक तो बेरी है भाई। बेरी। हाँ। कितनी क दूर होगा बेरी अपने ते? भाई आड़े तै न्यू मान ले मैं भाज्या भाज्या ही पहुंच जा। हाँ, मैं न्यू कहूँ, मगर रेस मारदा मारदा चल्या जा है। हाँ भाई। मेरी रेस बेरी लगे। और घणी बार यार। जीजी, क्यां तै दुखी हो रही है? जीजी, के बताऊं, म्हारी भैंसां ने तो कती मेरी नाक में दम दे राख्या है। क्यों, के बात हो गई? टाइम पे दूध ही ना देती। या कती सेम समस्या म्हारी गेले भी थी, पर मैं तो पहाड़ी आले बाबा के गई। चल, तन्ने भी ले चालूं। चल जीजी, चल। चल, इब्बे चल। आजा बेटी, के ज्ञान है तेरी भैंस के? दया है बाबा जी आपकी। आज तो मैं इसकी भैंस खातर आई हूँ। बाबा जी, किमे हल बताओ, मैं तो घणी ही दुखी हो ली। बेटी, आजकल वो भूतां तै काम कोनी चालता। उसनै न्यूट्री डाइट 100 ग्राम खुआ, फिर देख न्यूट्री डाइट का कमाल। अभी फोन करें 9253570913 पर। पर यार, को हाईएस्ट अगर लॉन्ग रनिंग की बात करां, लंबी रेस की बात करां, हाँ। तो कितनी दूर तक जा रहा है राहुल? अगर देखो, किलोमीटर की एक अलग बात हो राहुल भाई, हाँ। मैं 12 मार दूं, मैं 15 मार दूं, वो एक अलग बात है। शहरां की बात करां, जो अगर झज्जर तक, रोहतक तक, हाँ, बेरी तक, डीघल तक, न्यू अपना कहाँ तक रेस मारदा हो? हाँ, पर भाई, रोहतक ती जा रहे हैं भाई। रोहतक तक? हाँ भाई। दौड़ के गए? दौड़ के गए। और दौड़ के वापस आए? ना, दौड़ के वापस। अच्छा, वहाँ दौड़ते हुए गए थे? गए, गए भाई, बस। ठीक, ठीक। पहुंचे, पहुंचे। तो राहुल भाई, कदे नौकरी की आपां ने नहीं सोची, आर्मी वगैरह की आपां तैयारी करां? जो इतनी बढ़िया रनिंग थी, अपनी वर्कआउट भी बहुत जी, जो अपनी बॉडी फिटनेस है, वा भी बहुत बढ़िया है। और भाई, लाखों युवाओं का आज आप क्रेज बने हुए हो। हाँ। तो कदे न्यू नहीं मन में आया भाई, मैं आर्मी उर्मी की, अगर मैं पुलिस की तैयारी करूँ, नौकरी लागूँ? इसा कोई भाई पा जाएगा यार, जो गाम में जन्म ले रहा हो और वो नौकरी की तैयारी ना कर रहा हो और नौकरियां में दूण ना मार के देख रहा हो। तो दूण मारी है। सारे काम कर रहे। पर बाबा ने शायद और कुछ कबूल था। हाँ। एक बात और है राहुल, फिर जै कड़ी राहुल नौकरी लाग जांदा, कड़ी हरियाणा पुलिस में होंदा, तो मेरे ख्याल ते राहुल अहलावत रंदा, राहुल दांदलानिया नहीं बना था। हाँ भाई। फर्क तो है, क्योंकि गाम का नाम जिबे नाम के गेला लाग गया, जिब आदमी ना बाहर गाम तै बाहर जाण लाग जाए। हाँ भाई, बस। ना तो ताऊ जी का क्या नाम है? अपना बाबू का नाम भाई अनूप। अनूप, ना तो गाम गाम में भाई राहुल किसका है, अनूप का। हाँ भाई। लेकिन आज राहुल दांदलानिया की एक अपनी पहचान हो रही है। बस भाई, मालिक की दया है यार। मालिक की दया। करवानिया भाई। ओ करवानिया। स्कूल टाइम की बात करां, कौन से स्कूल तै शुरुआत करी थी? मतलब +2 तक आपां गाम में रहा हाँ, हाँ। या रोहतक में पढ़े हाँ, कहाँ तक आपां स्कूली लेवल की बात करां तो कहाँ? पर अपना स्कूल तो गाम में तो शुरुआत हुई थी, फिर आपां ने रोहतक पढ़े, फिर एक बै 2-3 साल, फिर आपां 1-2 साल लकड़िया पढ़े थे। ठीक, फिर ठीक। 12वीं आपां ने भाई सर्वोदय स्कूल है खानपुर, हाँ। उड़े तै करी थी। 12वीं सर्वोदय स्कूल तै, ओपन तै करी थी क्या? ना, ना, ना यार। रेगुलर में? कत्ती ओरिजिनल तरीके तै कर रखे सारे काम, कदे कोई फेक काम करने की सोची भी नहीं, और ना कदे करा। तो जब रोहतक पढ़्या करदे, लकड़िया पढ़्या करदे, कदे स्कूल में तो जुगर वो नहीं हो रहा, बंक मारना, भागना, मास्टर की घंटी आ गई, तेरा भला हो, मास्टर पिटेगा, ऐसा भी काम कदे करया राहुल ने? यार, मन्ने तो मास्टर पीटे हारते ना, मेरे उनके लट्ठा तो सरे ना होया हारता। वो काम हो जाता, हाथ अड़ा देंदे, ले भाई मार। हाँ, ले भाई मार भाई। मास्टर थक जाता। हाँ, पर उनमें तो थे भाई। कोई है था मास्टर ऐसा, याद भी याद है, वो मास्टर घणा पिट्या करता, कौन से सब्जेक्ट वाला था? और यार भाई, सारे मास्टरां ने पीट रखे हैं। फिर भी कोई तो न्यू नहीं होया, अरे भाई, यो तो भाई भैंस बांध रहा, यो मास्टर तो घणे मारा है, न्यू नहीं, ऐसा कोई नहीं था भाई, न्यू भैंस भूस किसी ने बांधी नहीं, बस अपना बालक समझ के भाई, एक पीटे छेते, एक भाई पढ़ ले, हाँ। आगे बढ़ जा। हाँ। बस ऐसा ही था भाई, न्यू भैंस भूस नहीं थी कदे। तो कोई स्कूल का टीचर आज याद भी है, मिले भी है, कोई ऐसा संपर्क भी होगा जो न्यू कहो भाई, आज शाबाशी देंदे हो, राहुल भाई बहुत बढ़िया काम कर रहा है, कोई टीचर, अपना अध्यापक, मैडम मिली हो कोई? भाई, मन्ने तो हाल फिलहाल में इब्ती अपना कोई स्कूल आला टीचर गुरुजी ऊं मिलना नहीं है। अच्छा। मालिक की दया तै। ठीक, ठीक, इब्ती ठीक। कोई नहीं टकराया है। टकराया नहीं है, ठीक। हाँ। बात करां, बहुत बढ़िया राहुल भाई। देखो, क्योंकि वे भी जिबे पिटा है बेचारे भाई, बालक पढ़ लेगा। बालक पढ़ लिया भाई। स्कूल टाइम के मित्र भी बहुत रहेंगे, उन मित्रां में तै देखो, इब तो क्योंकि बहुत चेंज आए लाइफ में, +2 आपने करी, कॉलेज करया, फिर आप अपना फिटनेस में आ गए, लगातार मेहनत में आ गए, अपने घर पे आ गए। तो स्कूल टाइम का मित्र, कोई ऐसा मित्र भी है जो इब तक आपके गेला जुड़ रहा हो? भाई, न्यू मान ले, सारे जुड़ रहे हैं। अच्छा। जो मेरे गैल पढ़ रहे हैं, हाँ। जो मेरी क्लास के, जो मेरे सेक्शन में आए थे, वे सारे कत्ती ए टू जेड। कितने बालक थे सारे भाई राहुल के सेक्शन में? भाई, अपने सेक्शन में जुकर अलग-अलग स्कूलां में अलग-अलग होया थे, किसे में 35-40 थे, किसे में 30-32 थे, न्यू थे भाई। ठीक, ठीक, ठीक। हाँ। जुड़ रहे हैं मतलब हाल फिलहाल? कत्ती आर पार, कत्ती इब ते नहीं, सोशल मीडिया ते नहीं, या सोशल मीडिया ना थी जब भी वे भाई अपने ते जुड़ रहे थे। प्रेम प्यार, भाईचारा। प्रेम प्यार। किस किस गांव में ज्यादा अपने मित्र रहे, मतलब नजदीक की आपां बात करां तो राहुल भाई? भाई, अपने तो मन माने तो सब तै ज्यादा मित्र तो अपने गांव में ही हैं, दांधलण में। दांधलण में है। हाँ। ठीक बात। फिर अपने कॉलेज में चले गए। हाँ। कॉलेज में रोहतक? हाँ भाई। जाट कॉलेज में। हाँ। लगातार पेपर होंदे, क्लियर होंदे रहे राहुल, के कंपार्टमेंट रीअपियर भी आई है कादे में? ना भाई, रीरा भी आ जाया करती यार। अच्छा, अच्छा। हाँ, पर मैंने कदे कॉलेज की क्लास लगा के नहीं देखी, मेरा यो पछतावा रह गया यार। अच्छा। हाँ, बस। उन्होंने कहा करे राहुल भाई, नो नॉलेज, हाँ, विदाउट कॉलेज, हाँ, नो ड्रेस, हाँ, विदाउट प्रेस, बस। और नो लाइफ Without wife. हाँ। पर राहुल तो कॉलेज में पढ़ रहा है। हाँ। राहुल धोरै तो वाइफ भी है। हाँ। सारी चीज बढ़िया है बाबा की दया तै। बाबा की दया भाई, वो ही करवाणिया है यार, ना म्हारी के औकात है यार, वो ही है जो कुछ करणिया है। सोशल मीडिया की एंट्री की बात करां। हाँ। कब एंट्री हुई राहुल दांदलानी नै, कब जी में आया मैं भी सोशल मीडिया पै आऊं, मैं भी युवाओं नै प्रेरित करूं? भाई, अपणी एंट्री सोशल मीडिया पे बाबा की दया तै 28 मई 2022 नै हुई थी भाई। वा आपां नै खुद एंट्री करी थी या किसे भाई नै रील बना के गेर दी थी आपकी? ना, आपां नै अपणे खुद। बे यार देख, मैं तो न्यू सोच्या रू, मेरे धोरै भगवान नै वो काम करवाणा था, वो भगवान की मर्जी तो वा पड़ी थी उस दिन भाई। पहली वीडियो? हाँ। इंस्टाग्राम पे? यूट्यूब पे भाई। यूट्यूब पे? हाँ, इंस्टाग्राम की मेरे ध्यान कोन्या। इंस्टाग्राम मैं और न्यू मान ले यूट्यूब तै घणा तै घणा 3-4 महीने पहला चलाण लग गया था। ठीक, ठीक। सपाट्या की बात करां राहुल भाई, सपाटा जमा न्यू आंधी ठा रखी है। कबड्डी ग्राउंड में जड़ा हम कमेंट्री करण जावां नी, 50-50, 100-100 बाळक गेल लाग लिया सपाटे मारण। हाँ भाई। इब जो टोला मिले थे आपां, हाँ। लाखू बुआना मिले थे। हाँ। कई जगह खेलां में भाई तै मुलाकात हुई, भाई के बहुत बढ़िया बढ़िया मान सम्मान भी हुए, पीछे देख भी सको भाई आप सभी। तो राहुल, सपाटे हैं जो अपणे, ये सोशल मीडिया पै आए पाछे घणे शुरू करे, पहला भी न्यूए मार्या करदा? अरे, ये सोशल मीडिया पै आए पाछे तो ये मेरे कम और होए हैं। पहला तो मैंने कसूत मार रखे हैं ना भाई, पहला ही मार रखे हैं। जो मतलब कि जो अपणे धोरै जो आज शरीर है, जो अपणे धोरै जो भी ना, यो सारा जो जितनी मेहनत है ना, जो पहला ही कर रखी ना, बस वा ही संभलन लाग रही है। अच्छा, अच्छा। जो न्यू बचपन में जो कती न्यू गरग मेहनत मार रखी ना, वा न्यू की न्यू डट रही है बस भाई। ठीक, वा ही मेहनत है बस। एक दिन में लगातार लगे पाछे राहुल कितने सपाटे लगा सके है? देख भाई, मन्नै ना न्यू कदे न्यू बहस तहस करके न्यू लगा के तो नहीं देखे, पर मन्नै इतना बेरा है, मैं पीछे ना हटूं बस। अच्छा। हाँ, मन्नै अपणे शरीर का इतना बेरा, मेरे शरीर में इतनी ऊर्जा है, मन्नै अपणा इतना बेरा बस। मैं जै न्यू लाग जाऊं, जोटे लगा लगा के, लगा लगा के, मैं रात भी कर दूं, अगला दिन भी कर दूं, इतने जरूर मार सकूं मन्नै। इतने जरूर मार सको हो? हाँ। ठीक, ठीक, ठीक। मतलब कदे मार के देखे हो, आजमा के देखे? मार के देखे थे, इब अपणा आड़े नहर पे मारे थे। हाँ, हाँ, जब हाँ। मारे थे, जब 5005 मारे थे। 5005 मारे थे, फिर इसी आंधी आई, कोई 5100 मारणिया आ गया, कोई 5010 मारणिया आ गया। बढ़िया था ना, म्हारी मेहनत जब सक्सेस हुई, जब को भाई मारता है। अर भाई नै बाळक जद जाके दो तीन बाळक तो आपने सम्मानित भी करे थे। हाँ, कोई ना छोड़ा भाई, जितने ना मारे, जो मारे थे, जिस भाई की वीडियो पहुंची, जिसका भी जो कुछ होया, हमने जिसे थे, हम उसे भाइयां धोरै जरूर पहुंचे। हाँ। ठीक, ठीक। तो आगे कदे फेर टिकेगा राहुल इसा चैलेंज दांदलान की उस नहर पे? हाँ भाई, मूड का अर वक्त का नहीं बेरा। कदे भी। हाँ, पर कदे न्यू आगे की नहीं सोच्या रहा। ऑन the spot, जब भगवान ने म्हारे तै कोई शुद्ध विचार दे दिया, जब हमने न्यू सोच ली कि भी यो काम करना है, तो हम सीधा ही बैठाया फोन और काढ़्या कैमरा और बनाई और गेर दी, सीधा ही कह दिया। ऐलान जंग कदे भी हो सके है। हाँ, कदे भी हो सके है। ठीक, ठीक, ठीक। लगातार जुट्या पड़्या है राहुल भाई। जब मालिक ने चाही तो भविष्य में इसा देवां भाई, सै तो सपाटे, सै तो शादीशुदा, सै तो संसार में के कोई आइयो भाई। कोई भी आइयो भाई, सीधा खुला चैलेंज होगा। हाँ, पर शादीशुदा वाला खातर होगा भाई। कदे कोई नया बाळक आके टकरावे। भाई, नया बाळक जब हम नए थे, जब उस उम्र में टकरावे तो बतावां भाई। ठीक, ठीक, ठीक। शादी के बाद, शादी होगी, एक क्वेश्चन छोटा सा पूछूंगा, थोड़ा सा पर्सनल है। लव मैरिज है कि अरेंज मैरिज है? भाई, म्हारी तो बाबा की दया तै म्हारी माँ ने देखी थी भाई। अरेंज मैरिज है? हाँ भाई। कौन से गांव में शादी हो रही है राहुल? अपनी लोहारेड़ी में हो रही है भाई, जो कौन से जिले में पड़ा है? यो भी झज्जर में ही पड़ा है भाई। झज्जर में ही पड़ा है। हाँ। बहुत बढ़िया, भाभी जी भी पढ़ाई कर रही हैं लगातार, अपनी चल रही है। हाँ, मालिक की दया भाई, वो आपां किसी ने न्यू किसी की जिंदगी में न्यू नहीं पूछा रहा, तू के करे, के नहीं करता, जिसने जो जिसकी पसंद है, वो अपना करी जाओ। ठीक, ठीक। और आगे बढ़ी जाओ। ठीक, लगातार अपना सारा सिस्टम बढ़िया चल रहा है, लेकिन शादी के बाद कितना लाइफस्टाइल में राहुल भाई, कितना चेंज आया आफ्टर मैरिज, आपां बात करां तो? भाई, अपनी में तो यार, आपां तो जिसे पहला थे उसे आज हां, मन्ने तो इसा लागता ना, इसा कोई चेंज आया, को कुछ आया है, बस। लोग वहाँ बोले, ब्याह पाछे तो सुणन में आवे, जिंदगी बदल ज्या है, न्यू हो ज्या है। बोले, एक बार बात भी हो, बोले, शादी का लड्डू जो खा लो भी पछतावा है, जो ना खाओ भी पछतावा है। यार, इस बात में राहुल दांदलानी नै कितनी सच्चाई लागे है? भाई, मैं तो न्यू कहूँ यार, तुम खाए लियो, फायदा में रहोगे। ठीक, ठीक, ठीक है। आज जो न्यू कहे ना, खाइयो मन्ना, वे तो गलत कहे भाई। अच्छा, अच्छा। हाँ भाई। खाना चाहिए लाडू। और भाई यार, घणा बढ़िया लाडू, इसते बढ़िया लाडू तुमने पाओ भी नहीं गा जिंदगी में धरती पे। ठीक बात भाई। हाँ। एक युवा के लिए, एक नए बालक खातर, नए पहलवान खातर, हाँ। ब्रह्मचर्य कितना ज्यादा जरूरी है? भाई देख, हर चीज जरूरी है। हाँ। एकला ब्रह्मचर्य ते भी तान ना बाजनी भाई। उसके गेला मेहनत भी होनी जरूरी है भाई। बिल्कुल, बिल्कुल। इब आपां एकले ब्रह्मचारी रह के न्यू सोच जावां के हम सब कुछ कर देंगे। हाँ, हाँ। तो उसके गेला कुछ और भी कर्म होना पड़ेगा भाई गेला। हाँ। बस वो अपना, बस एक या दिमाग है भाई अपना, जो सत है वैसे, अक जो अपने सत पर टिक के रहेगा, उसकी कदे ना कदे सुन लेगा भगवान। बिल्कुल। जो वो एकला ब्रह्मचारी का सत पर भी रहेगा ना, हाँ, जब भी उसकी पक्की सुनवाई हो जाएगी। पक्की सुनवाई हो जाएगी। हाँ, हो जाएगी भाई। डाइट चार्ट की बात करां राहुल भाई, तड़की अपना मॉर्निंग रूट किस टाइम तै शुरू हो जाए? थोड़ा इंटरव्यू तो लंबा तो हो गया भाई, परेशान तो नहीं हो रहे गर्मी में? नहीं यार, किसी बात का। हाँ, गर्मी तो राहुल भाई, सवेरे उठां आप, जिस भी टाइम आप उठो हो, उस टाइम तै लेके ना रात तक का, सोने तक का के कुछ रूटीन रहे, डाइट चार्ट के रहे, थोड़ा ब्रीफली बताइए, थोड़ा खुल ही के, मतलब, तड़के उठे उस टाइम। भाई, मैं ना अपनी आत्मा तै अर अपनी सच्चाई ये बताऊंगा, मतलब कि ना मैंने अपने जीवन में 14-15 साल अपनी लाइफ में मेहनत के काट दिए। हाँ। मैंने कदे न्यू ए नहीं सोची कि भाई डाइट का कोई चार्ट हो है। अच्छा। बस मैंने सोची भाई अपने, मैंने कदे सोची कोई ना डाइट के है। भाई बस अपने जो घर में है, जो अपनी माँ धोरै है, जो अपनी माँ बनाए पाई, बा पर वो कति न्यू मान ले भाई लबा लबा बैठाया भाई भीतर ले। तसल्ली करी है। कति न्यू मान ले भाई डाइट में सब तै बत्ती है, पर ने जो खा रखा है वो सब तै बत्ती है नूनी घी, जिसने कह दे टिंडी घी। टिंडी घी भी कहते हैं। बस भाई, अपार ने वो घी एक सब तै बत्ती खाया है अपनी लाइफ में, घी और दूध बस। घी और दूध अपना घर का। हाँ, यो खाया सब तै टॉप। और अपना घी दूध तो अपना जाड्डा में जो अपने खोवे खावे के लाडू बन जा। हाँ। अपार इसा कोई जाड्डा नहीं जाण दिया रा, जिस जाड्डा में अपार एकले 5 किलो खोवा लाडू ना खा जावां। ठीक, ठीक, ठीक। एकले खा जावां पूरा जाड्डा में 5 किलो लाडू। नूनी घी की बात करां, टिंडी घी की बात करां, हाँ। एक बार बैठे पाछे राहुल धांधलानिया कितना खा सके है? बद मन्ने कदे न्यू अजमास के नहीं देख्या, मन्ने कितना खाणा, कितना नहीं। पर मैं इसा खाया रूं भाई, मन्ने तो मेरी माँ आपे उसने बेरा मेरे खातर कितना खवाणा, कितना ना। वो आपे न्यू बेला में इसी रोटी टेके पाया रे भाई, कति न्यू घी मन्ने चढ़ती पाऊं भाई। ठीक बात है। बस मन्ने नहीं बेरा वा कितना टेक रही ऊपर, कितना नहीं। कई बालकां धोरै जावां, कई पहलवानां तै फेटां, न्यू कहे बोल्या, लगातार कई दिन नूनी घी खा लिया ना, एक मलखंड सी आ जाए, मन उल्टा हटण लाग जाए। कदे राहुल ने भी ऐसा फील होया ना यार? यार, आपार ने नहीं होया कदे जिंदगी में ऐसा। अपना आपार ने तो ऐसा जरूर होया, जिस दिन नूनी घी ना मिले, उस दिन बेचैनी जरूर बन गई। बेचैनी जरूर बढ़ गई। हाँ। नूनी घी मिस नहीं करया। हाँ, वैसे ऐसा जरूर होया है। ठीक, ठीक, ठीक। हाँ। एक राहुल भाई, जैसे आप अपने व्लॉग बनावां हां। हाँ। तड़की उठां, मैं भी खो आपका डेली, मेरे ख्याल तै आप व्लॉग देखां भाई के, हाँ। बाट रहे है पूरी। हाँ। तड़की उठदे आप अपनी माता के चरण लेवां हां। हाँ भाई। वो सब तो बढ़िया बात है कि आप अच्छा संदेश दे रहे हो। हाँ भाई। लेकिन एक छोटी बात पूछूंगा राहुल भाई, थोड़ी सी कड़वी है। हाँ। ये व्लॉग बनाते हुए या व्लॉग जो आपने व्लॉग बनाना शुरू करया, हाँ। माता के चरण तब तै शुरू करे या उससे पहले तै स्टार्टिंग थी, या जब तै अपना नियम बनया, जब तै आप इस फील्ड में आए, या जब तै अपना जन्म होया, जब तै अपना सुध संभाली, उसी से टाइम तै शुरू था, या ये व्लॉग का करके अक माते का आशीर्वाद या यार देख, माँ का आशीर्वाद तो जब तै हम जन्म होया, जब तै उसका असर पे यार, उन्हां का आशीर्वाद है। हाँ, हाँ। पर कुछ आपार ने भाई, या जो रियलिटी है, जो आपार ने या जो कर व्लॉगिंग जब शुरू कर दी, उस पाछे आपार ने एक नित्य नेम तक माँ भाई इस चीज की आड़े तै शुरुआत करनी है बस। माते के आशीर्वाद तै। बस, हाँ, वा चीज न्यू कर दी भाई। अच्छा राहुल भाई, फैमिली की बात करां, कितने भाई बहन हो, कितने घर में कितने सदस्य हैं अपन? भाई, मेरे घर में सदस्य हैं भाई, आपार भाई दे तो दो भाई हैं। अच्छा। एक अपनी माँ है, एक अपना बाबू है, एक अपनी घरआली है। घरआली है। भाई आपसे छोटा है कि बड़ा है? ना, छोटा ही है भाई। वो फिलहाल क्या कर रहा है? भाई, मैं तू झूठ माना, मैं नहीं बूझ्या वो के करे, के नहीं करता, अपनी मस्ती में मस्त रहे भाई, जो अरे न्यू तो बेरा होगा, मेरा भाई पढ़ा है, लिखा है, काम के करे है। ले भाई यार, मैं तू आत्मा की बात बताऊं, मन्ने इतनी कोना, मैं मन माना मैं ऐसा जीवन जीऊं, मैं आड़े जब बैठा हूं ना, मन्ने भी नहीं बेरा साइड वाले कमरे में के होने लग रहा है। कोई मतलब नहीं। हम बस आपार अपनी मस्ती में, हाँ भाई, बस भाई की जिंदगी है, भाई ने अपना जिसा पसंद है वो उसा करो यार। जब आपार ने, आपार किसे न्यू बार बार कहांगे ना, न्यू ना न्यू कर, वो ना करता यार। ठीक, ठीक, ठीक। म्हारे तै भी किसी ने कही, तू न्यू ना न्यू कर, हमने किसकी मानी, हमने भी ना मानी किसी की। हाँ, हाँ, हाँ। तो हम भी ना सलाह दिया रा किसी ने भाई, तू म्हारी मान भाई, तेरा जी करे वो करो भाई, तू अपने हिसाब तै जिंदगी जी। अपने हिसाब से, मतलब पांच आदमी है अपने घर में, सारा परिवार मेल मिलाप तै। हाँ भाई। बहुत बढ़िया तरीके तै रहे है। हाँ। फिर या तो राहुल भाई बात होगी, बोले, हमने रहना मस्ती में, आग लगने दो बस्ती में। राहुल, न्यूए जीवन जी, हाँ भाई, न्यूए जीवन चल रहा है। हाँ भाई। अच्छा राहुल भाई, बात करां जैसे सोशल मीडिया पर आए पाछे गाने के भी ऑफर आफर आए अपने हरियाणा में, आपने एक दो गाने मन्ने देखे भी हो, और भी उस एक दो गाने के बाद फिर ब्रेक सा आ गया, आपने खुद ने इंटरेस्ट लिया कि मतलब ऑफर नहीं आए हरियाणवी गाने? देख, ऑफर आफर तो अपने धोरै जो आया, आपार ने जो अच्छा लाग्या, वो आपार ने कर भी दिया। अच्छा, अच्छा। जो आपार ने अच्छा ना लाग्या, उस भाई तै आपार ने हाथ जोड़ के माफी भी मांग ली भाई। ठीक, ठीक। पर मेरी तो ना ये गाने गुणे के ऊपर इसी ये थिंकिंग है कि भाई मैं बस मालिक की दया तै करूँ तो अपने ये करूँ, अपने हाथे ही करूँ, अपनी कलम के करूँ। जब बाबा मेरे ते देवे, हाँ, तो मेरे ही देवे भाई, क्योंकि अर नै इसा जीवन जीणा पसंद कोन्या अक मैं किसे के तले काम करूं। ठीक, ठीक, ठीक। बस। अपना खुद मालिक बनना है। हाँ, बस। ठीक बात है। तो फिर आगे आप मान सकां इस बात नै, राहुल धांधलानिया खुद का सॉन्ग राहुल धांधलानिया तनै लिपावेगा? भाई देख, तू माने तो ना माने तो के होना है, जो बाबा मानेगा उससे तो ना होगा। ठीक। सब तै पहला मानना जरूरी है बाबा का। बाबा ने। बेरा भाई, जिंदगी में ना हर इंसान ने नू लाग्या रहे। जो तू भी है, मैं भी हूँ, अक भाई मेरा स्ट्रगल, मेरी मेहनत इतनी है, अक बेअंदाज, मतलब वो नू बताओ, मैंने इतनी मेहनत कर रखी, मैंने नू कर रखा है। सब ने कर रखी मेहनत, इसा कोई आदमी नहीं है जिसने मेहनत नहीं कर रखी। बिल्कुल। पर मेहनत थारी नजर में मेहनत ना होती, मेहनत हो परमात्मा की नजर में। जब तक परमात्मा नहीं मानता। जब लग उसकी नजर में जिसकी मेहनत है, वो टॉप हो जाएगा भाई। बिल्कुल। या है सच्चाई मेहनत की बस। हमने इसी मेहनत मारनी चाहिए, अक उस परमात्मा की म्हारे ऊपर निगाह आ जा। निगाह आ जा। बस। नजर आ जा। हाँ। वही बात होगी, तपस्या तो सारे करया करते, पर भगवान तो किसे किसे की तपस्या ते प्रसन्न होया करता। किसे किसे की ते प्रसन्न होगा भाई भगवान ते। स्कूल में पढ़े, कॉलेज में पढ़े, हाँ। कोई सेटिंग शूटिंग, गर्लफ्रेंड वगैरह, राहुल? यार, मैं तन्ने सही बताऊं ना, मेरे ते तो लोग ना बस नू सोचे एक सेटिंग, स्कूल में मेरे तो कोई बोली है कोना, और आज सोशल मीडिया में मेरे 1-1.5 मिलियन होने वाले होंगे। हाँ। मेरे तो रिव्यू ना आया यार कि ना, मैसेज तो जरूर आंदे होंगे राहुल, दिखता ही कोनी होगा तो वा अलग बात, कोई मैसेज नहीं आंदा? मन्ने तो यार जुकर तो कदे 2-3 हफ्त्या में एक बै किसे का दिख गया तो दिख गया, ना तो यार मन्ने ना दिख्या रे किसे का भी यार। ठीक, बस ठीक। 2-3 हफ्त्या में कोई एक मैसेज दिख गया, हाँ। किसे का आ रहा, पर म्हारा उसके ऊपर ध्यान ना होता। म्हारा ध्यान हुआ जब मैं मैसेज का रिप्लाई भी करूँ तो किसे भाई का रिप्लाई करूँ, क्योंकि वो काम की चीज उड़े पूछनी जरूरी है, उड़े छोरियां ती पूछना जरूरी कोना। छोरियां ती तो मालिक ने हम एक के बना दिए, उड़े रहेंगे। उड़े रहेंगे, ठीक बात। फेवरेट फिल्म की बात करूं, बॉलीवुड फिल्म देख्या करे? अरे भाई, मैं तो फिल्म इसी ना देख रहा। अच्छा, अच्छा। हरियाणवी रागणियां की बात करां राहुल भाई, तो कोई फेवरेट रागणी जो सुनकर राहुल का जी लागता हो, जिसमें नू जीवन जीण की बढ़िया बात बताई गई हो? भाई, जीवन जीण की जुकर एक अपना भाई हो विकास पासोरिया है। हाँ, हाँ, बहुत बढ़िया गायक। बताओ भाई, कत्ती मन माने इसकी रागणी भी बढ़िया हो भाई। इसमें जुकर इसकी एक रागणी है, वा गर्भवती महिला खातर भाई, वा रागणी सुन के देखियो भाई, उसमें भी कत्ती नू तोड़ पाट जा भाई। ठीक, ठीक, ठीक। हाँ, वा मैंने तो वा कई बार सुन रखी है भाई। ठीक, ठीक, ठीक। कई बार सुन रखी है। हाँ, वा कई बार सुन रखी है भाई। एक राहुल भाई, दो बाहर घूमने जा रहे थे आप, अभी रिसेंटली व्लॉग में देखा, कति सवाल पूछांगे। एक वीडियो डाली थी आपने, हाँ। वह वीडियो काफी हाईलाइट चल रही है। हाँ। एक दो लोग कोई कुछ कहवै है, कोई कुछ कहवै है, उन भाइयां तै के कहना चाहोगा? भाई यार, मैं तो उन भाइयां नू ये कहना चाहूँगा यार, जो म्हारे धोरै करवाया उस परमात्मा ही ने करवाया, पर यार म्हारे दिल में नू तो था नहीं कि हमने कुछ ऐसा गलत गेर दिया, नू कर दिया। हाँ, ठीक है। पर बेरा जो वे लोग जो नू नहीं कहे हैं, भाई धांधलानिया नू कर दिया, नू कर दिया, वे लोग नहीं मेरे भाई। हमने तो कुछ ऐसा कुछ करया भी ना। हाँ। वे लोग नहीं है, अपने बालकां ने, अपनी माँ ने, अपनी घरआली ने, अपनी बेबे ने, उड़े किसे स्टार की, बड्डे स्टार की फिल्म आ जाएंगी ना, उसमें दिखाण जाएंगे यार, उड़े वे सारे सीन पाओगे। बिल्कुल। और म्हारा तो इसा कुछ है भी कोना फिर भी। और फिर उन्हें दिखाओगे और फिर भी नू बताओगे कि मम्मी देखा ये कितने अच्छे स्टार हैं। हाँ, तो ठीक है, तो भाई मैं उनके बारे में ना सोचा रहूँ। अच्छा, अच्छा। मन्ने अपना कर्म है, मन्ने मेरे भीतरले ते सफाई चाहिए, मन्ने दुनिया की नजर आज सफाई ना चाहिए। ठीक, ठीक। मन्ने मेरे भगवान ते नू दिखाना है कि मैं साफ हूँ, मैं साफ सुथरा काम करूं बस। अभी रास्ते में चल रहे थे, फोन हमने खोल के देखा, तो मैंने उसमें सर्च करया राहुल धांधलानिया रोस्ट। हाँ। कई भाइयां ने रोस्ट मार रखा था, कोई हांसी पर रोस्ट मार रहा था, कोई किसी चीज पर रोस्ट मार रहा था, कोई सपाटे पर रोस्ट मार रहा था। उन तै के कहना चाहोगा? भाई यार, मैं तो उन तै नू ये कहना चाहूँ यार, मैं तो उन तै के कहना यार, मैं खुद ते सोचा रूँ, मैं देख, मैं भगवान ने इस लायक बनाया। हाँ। अक लोगां के देख मेरे नाम ते भड़क हुई। हाँ, और घणा ना मेरे ते प्यार भी होया। ठीक बात है। तो यार, मैं तो न्यू प्राउड फील करया रूँ यार, देख, मैं बैठा राहुल धांधलानिया बैठा अपनी मस्ती में। हाँ। और उड़े कोई खामखा लल्ली छल्ली में जानता ना पहचानता ना भड़क ले रहा, राहुल धांधलानिया सपाटे मारा। भाई मारेगा भाई, घी दूध खाओ, तेरे ते मारे जा, तू मार ले भाई। हाँ, ठीक है बात। हाँ। वीडियो, अपना इंटरव्यू बहुत बढ़िया चल रहा है। हाँ। कति लास्ट में लेकर जाना और एक के बाद में सारी बात का जवाब दे दिए। हाँ। हरियाणा पंजाब नहीं, पूरे भारत के यूथ के लिए राहुल धांधलानिया का बढ़िया सा संदेश। भाई, मेरा यो है संदेश है भाई, बस सारा अपना यूथ खातर जो भी है मेरे भाई, बस यो शरीर है ना, इस शरीर ते यूथ है, इस शरीर ते देश है, इस शरीर ते सब कुछ है। जब यो शरीर स्वस्थ है ना, तो सब कुछ है ना मेरे भाई। जब यो शरीर, यो कोरोना आया था ना, देखा था ना, हाँ। के बुरा हाल कर दिया था लोगां का। ठीक बात। जब शरीर ते मजबूत होते, जब ये सारी चीज होती, तो हम इस चीज में ना फंस पावां। बिल्कुल। तो मेरे भाई, शरीर में ना सारी चीज सोचो, विचारो, तुमने जो भी बढ़िया अपना खाओ। तुम देखो मेरे भाई, ओरिजिनलिटी के है, तो तुम मालिक ने दिमाग दिया यार, मतलब कदे भी जिंदगी में ना शरीर गैला आगे बढ़ण खातर शॉर्टकट ना अपनाइयो भाई। ठीक, ठीक। ना तो तुम मारे जाओगे, टाइम तै पहला मारे जाओगे। शॉर्टकट नहीं। शॉर्टकट नहीं, शरीर का शॉर्टकट नहीं अपनाना बस जिंदगी में, या बात कती लिख के ले ली। शॉर्टकट की अगर बात करो तो कहीं अपना इशारा स्टेरॉइड की ओर, प्रोटीनां की ओर, इन कहना तो नहीं है राहुल का? भाई यार देख, एक बात बताइए, स्टेरॉइड है, ये प्रोटीन है, ये यार, ये तो मतलब जो इन चीजां का ऐड करे ना, देख मैं रियलिटी बताऊंगा, मैं मतलब चाहे वो कोई भी होया, चाहे कोई कितना ही बड़ा स्टार होया, चाहे कुछ भी होया, जो नू कहवै ना कि इसमें 100 प्रतिशत प्रोटीन है, मैं भाई लिख के दे सकूं, उसमें 100 प्रतिशत प्रोटीन तो नहीं है, पर 100 प्रतिशत उस भाई का स्वार्थ जरूर है जिसने वा बात कही है। ठीक, ठीक, ठीक। मैं या बात कती लिख के दे सकूं भाई, चाहे कितने भी लिखवा लियो, उसमें उसका स्वार्थ है 100 प्रतिशत, हाँ। पर वा चीज 100 प्रतिशत नहीं है। टांगां तले तै लिकड़ जांगा भाई, जब वा चीज 100 प्रतिशत हो तो भाई मैं, ठीक, चाहे घेटी काट जियो भाई, आड़ै मेरी बात। हाँ, राहुल ने सीधी बात कह दी, हाँ। चाहे कोई घेटी काट जियो। हाँ, घेटी काट जियो भाई। आपने कदे अपनी लाइफ में यूज करके देख्या कोई प्रोटीन वगैरह, मल्टीविटामिन, फिश ऑयल, कई चीजें हैं? भाई, जै आपां अपनी लाइफ में जै यूज करके भी देख्या होता ना, तो हम अपने भाइयां ने बता देते भाई। तो राहुल भाई, बिना यूज करे आपां किसी चीज की मतलब बुराई कुकर कर सकां हां? बुराई कित करां यार आपां? नहीं, आप जैसे कह रहे हो ना भाई, प्रोटीन है, वो स्वार्थ में बता रहा है, आपने बोली है बात ही। हाँ। भाई, आप उसका कुछ ना कुछ फायदा है। बुराई थोड़ी ना यार, वो सच्चाई है यार। वो सच्चाई है, हाँ। लेकिन आपने कदे चीज यूज नहीं करी। हाँ। लेकिन आप न्यू तो कहो ना कि भाई प्रोटीन तो घर में घिर के घी दूध में है, या बात तो आपकी वीडियो में भी आवे है। यार देख भाई, जो एक बात बता, हाँ। जिन कंपनियां ने वा चीज बनाई, हाँ। उन कंपनियां के मालिकां ने नू बताई, अक भाई या चीज भाई दूध ते बनी। हाँ। भाई मन्ने अपना एस्टिमेट लगाया भाई, दूध मेरे गांव में कितना है भाई? भाई कितना मेरे गांव का ही पूरा ना पाटता भाई। बिल्कुल। तो उन ती वा चीज कड़े पहुंच गई फिर भाई। बिल्कुल, बिल्कुल। दूध इतना है नहीं। दूध इतना है नहीं, वा चीज फिर वा पॉसिबल क्यूकर होगी भाई? वा बन कैसे गई? वा बन कैसे गई भाई? बस आपां आड़े ते अपना एस्टिमेट ते, अपना ग्राउंड लेवल ते, क्योंकि मेरे भाई देख, या इस बात ते सारे भाई सहमत होंगे, शहरां में साग सब्जी, फल फ्रूट, दूध, हाँ। गामां में तो जा है। हाँ, गामां में जा है। पर इस बात ते कितने एक शहर के लोग सहमत है, गामां में वा चीज का उत्पादन कितना है? बिल्कुल। कोई सा भाई आके देख रहा है? कोई टाइम की किसे भाई ने देख्या भाई गाम में दूध का उत्पादन कितना है, के है, गाम में सब्जी का उत्पादन कितना है, के है? किसे भाई ने बेरा इस चीज का? वे सिर्फ इस चीज ते सहमत है लोग, अक भाई या चीज गाम में का आई है, पर नू सहमत कोन्या गाम में कितनी है या चीज। तो इस चीज ते सहमत होना जरूरी है भाई। इस चीज ते तुमने गाम आए भाई हाँ, विलेज जाए भाई हाँ, तो तुम भाइयां ने अपनी बतावां, थोरी देवां, तो भाई तुम अपना समझो भाई, बस थारा ही फायदा यार अपना, उसमें कोई वो नहीं है, कोई वो नुक्स नू नहीं है कि अपना स्वार्थ है भाई, हम अपना भाई पर अपने सत पर, सच्चाई पे। बिल्कुल। बेस्ट चीज है वा भाई। ऑफरां की बात करां, जो ये आज देखां हां आपां, प्रोसेस के बना रख्या है, इंस्टाग्राम पे फॉलोअर बढ़ जाए हैं, यूट्यूब पे सब्सक्राइबर बढ़ जाए हैं, लोग जुड़ जाए हैं एक प्रकार ते, तो ऐड करन लाग जाए हैं लोग। राहुल धांगलानिया के पास किन किन ऐडों के ऑफर आ चुके हैं और कौन कौन सी ऐड राहुल ने आज तक करी हैं? भाई देख, मैंने ऐड ऊड तो मनमाने इतनी कोई करी ना है, जो भी करे है मनमाने जुकर ते तेरे जिसा भाई आ गया, हाँ। उसके प्यार प्रेम में मैंने जो कुछ उस भाई का काम अच्छा लग गया, तो मैंने भाई का बस अपने स्टोरी ते भाई की सपोर्ट कर दी। ठीक बात है। और कति एक एक भाई बता दिया, मैंने उसकी सपोर्ट कर दी। और भाई रही है भाई जो ऐड डाली, मनमाने भाई इसी कोई कंपनी नहीं पाओगी तेरे जो ये सप्लीमेंट बेचण वाली, ऐसी एक भी कंपनी नहीं है जिसका मेरे धोरै ऑफर ना आ लिया हो। ठीक, ठीक। एक भी ठीक है। इसी कंपनी नहीं है जिसका मेरे धोरै ऑफर नहीं आ लिया हो। अमाउंट का भी ऑफर आया, तू इतने पैसे ले ले। अगर सीधा एक तो न्यू पूछा है कोई ना कोई, भैया राहुल हमारी ऐड कर देगा के? एक न्यू एक कहंदा, राहुल भाई इतने पैसे ले लिए, हमारी ऐड कर दे। अमाउंट पैसे वाले भी आए हैं भाई, सारे ढाल के आए हैं भाई। हाँ। कत्ती अपना न्यू जोड़ तू बैग ले रहा, डोढ डोढ बैग रुपया के भी लेके आए हैं भाई। पर राहुल की एक के बात थी ना। भाई, आपां ने भाई तै न्यू बताई, हाथ जोड़ के दे भाई, अपने तो यो घिनौना काम ना हो। हाँ। भाई, क्योंकि वो काम अपने तो क्यों ना हो, बस अपने आप ने तसल्ली ना हो। ठीक, ठीक, ठीक। बस बात वा है भाई, बस। थोड़े दिन पहले वीडियो देखी है इंस्टाग्राम पर राहुल भाई, आप और ताई जी थे, शायद बैग वगैरह, सूट वगैरह बांट रहे थे कहीं पे। तो वो उसमें लिखा हुआ था फर्स्ट ऐड, कुछ ऐसा कुछ लिखा हुआ था। वे जुकर ते वे भाई, वे बाण थी वे, वे जुकर ते प्रमोशन की कह थी वे मेरे ते बार बार। हाँ। अक तू मेरे दुकान पै आ जा, तू मेरी दुकान पै आ जा। तो मैंने उसते बताई, मैं देख बेबे, मैं दुकान पै आण पाऊँ, ना भी आण पाऊँ, पर माँ तू मेरे घर ती आ जा, मैं तेरा सुथरा काम कर दूंगा। माँ जो तेरी दुकान पे भी आए तै ना काम हो, मैं तेरा इतना बढ़िया काम कर दूंगा। हाँ। माँ तू अपने हाथ तै कुछ दान पुण्य भी कर दिए, माँ भगवान माँ किसे तै दिया होड़ का माँ जरूर उल्टा लौटा दिया रै। ठीक बात है। माँ तू इसा काम कर दे, माँ म्हारी भी आत्मा खुश हो जाएगी, माँ तेरा भी काम हो जाएगा। हाँ, हाँ। माँ जय भोले की। तो क्या उनसे क्या कुछ दान कराया? सूट वगैरह बंटवा दिए थे? हाँ भाई, उन धोरै भाई, वे दो बाहण आई थी, उन धोरै 101 एक सूट बंटवा दिए थे मैंने मेरे गांव में भाई। ठीक, ठीक, ठीक। बहुत बढ़िया काम करया राहुल भाई ने भाई। आज राहुल भाई का इंटरव्यू करया है, एक एक बात जितनी कोशिश होई है, गहराई तै गहराई में गए हैं राहुल भाई। हाँ, कती। और राहुल भाई ने बस सारी बातां के जमा खुल के आज जवाब दिए हैं। बहुत बेबाक है, सनसनीखेज जिन्नै आपां कह्या करां, वो इंटरव्यू होया है। आपां राहुल भाई का बहुत बहुत धन्यवाद करां। गर्मी में पंखा बंद करके बैठे हैं, पहलवान गर्मी तो मान रहे हैं, पर के करां भाई, देखो काम है। बहुत बहुत धन्यवाद करां राहुल भाई, एक बार आपका जो भाई ने इतना कीमती टाइम दिया, बहुत बहुत धन्यवाद भाई राहुल। सही भाई यार, न्यू धन्यवाद धन्यवाद कह के शर्मिंदा ना करै बाबा। एक बार आण दे जय बाबा की। जय बाबा की भाई, सारे भाई बाबा की दया तै भाई का व्लॉग, इसनै इंटरव्यू नै प्यार दियो, सारे भाई चढ़ती कला में रह, बाबा की दया तै। राम राम भाई सारे भाई। जय।